सै। ताई, मन्नै है ना, गायां के बारे में ना एक बात सुनी थी। बेरा नी सच्चाई है कि झूठ है। वैसे गऊ एक म्हारी माता है, उसका वो नहीं करना चाहिए, अपमान सहित बातें नहीं करनी चाहिए। लेकिन किसे ने, संत ने बताई थी, अगर मरणी गां हो ना, चाहे 20 किलो दूध देंदी हो, लेकिन उसमें बरकत नहीं है। थोड़ी तन्नै भी कदे महसूस करी होगी, गाय राखी होंगी जब बताइए। और जो सूधी गाय है, चाहे उसकै तलक बालक लिकड़ जाओ, तो चाहे 1 किलो दूध देंदी हो, वा बरकत करेगी और घर में है ना, आमदनी पैदा होगी, सुख शांति पैदा होगी। कदे करी महसूस ये बातें? कि म्हारी या मरणी थोड़ा ही है, इसकै तो और कदे बालक हांड जा है। तो मरणी म्हारा, हमने तो कोई रखी नहीं मरणी का। तो ये मैं विचार बूझ रहा हूँ, यो कोई सही बात है? ए भाई, न्यू कहा करें, गऊ तो माता हो है। हाँ, जब तो। हैं, पर जो कई रूप हो हैं, औरत के भी कई रूप हो हैं। हाँ। औरत को भी धरती का बराबर मान्या है, धरती का ये वो दिया है औरत दर्जा, दर्जा। दर्जा। ज्यूकर धरती माता सब कुछ सहन करे, तो औरत भी सब कुछ सहन करे। हाँ, एक बटेऊ सहन कोनी करता। हाँ, अरे औरत के भी फिर कई रूप हो हैं, एक रूप कोन्या। सब दिन काम करे जा, अपने शरीर की देखभाल ना करे, वो तो नौकरानी। हाँ ना, उसके रूप कई हो हैं, मतलब एक तो इसी भी हो है, और कति शांत, कुछ भी हो यार, वो घर में उसको छो ए कोना उठे, सब कुछ सहन करती चाले। एक का ऐसा राक्षसी स्वभाव हो, अक वा सारा कुणबा नचा के धर दे, वो अपने बालकां ने का भी वो कोन्या। तो फिर एक चुड़ैल होगी। हाँ। अरे ईब तो न्यू देख ले, बालक ने, अपनी माँ ने, बच्चा तो फालतू कुछ भी नहीं होया करता। अर हमने तो ईब भी न्यू है, हमने अपना बालक तो, मतलब फालतू कुछ नहीं है। पर ईब इस जमाना में कलयुगी माँ इसी है कि बालकां ने छोड़ छोड़ के भाज जा। छोटे छोटे कई रूप होए ना, होए ना कई रूप औरत के, तो वह गां के रूप सैं। वह दिखा रहे कोई मरणी हो, कोई सूधी हो। हाँ। उसने वह बोला, सबसे सुंदर मैं हूँ, अपने बालक भी मारती है, दूसरे भी मारती है। अक मेरे तै सुथरा कोई नहीं। हाँ, सारी वो उड़ै ब्याह में डबो डबो के मारे थे बालक, सात के बालक मारे थे उन्नै, भतीजा भतीजी, अपना भी मार दिया, कदे किसे का शक हो जा। हाँ। अरे फिर तो ये के शक होए होड़ के हट्या करे? क्या करने? हाँ। सच्चाई छुप नहीं सकती। हाँ, वो तो कुदरत के बनाए हुए वसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के बनाए हुए फूलों से। हाँ, वो तो सारे ढाल की। सच्चाई और चाहे झूठ होता ही, ये छुप्या कोनी कदे, हमेशा ऊपर आया करे। आया करे, टाइम लाग सके है। कई बै न्यू नहीं कह रहे, साची कह दी, इसी आंख में आंगली मार दी। तो झूठी बात कह दे तो भी छो उठेगा अगला का। कहा करें, सच्चाई की जीत हो है, पर जीत, वा हारे कोना सच्चाई, उसमें टाइम लाग सके है, उसमें समय लाग सके है ऊपर आण में। ताई तन्नै कई बार देखा होगा, सब ने देखे, फिल्मां में देखे हैं, रामायण महाभारत में हम देखे हैं, सबसे पहले जो गुंडा हो ना, वो ऐश की जिंदगी जिएगा, हंसेगा, मांस मदिरा पान करेगा, वेश्यावृत्ति करेगा। एक्टर है, वो दुखी पावैगा उसने छुटाने के लिए, और लास्ट में एक्टर जीतेगा, उसकी हार होगी। अर्थात एक्टर 15 मिनट तक दिखावैं हैं लास्ट के सीनां में, ताकि वो जीता है। यानी कि दुख की जिंदगी जब खत्म हो है, जब सोच समझ पैदा होनी है, संघर्ष से लड़ा जा है। जो परीक्षा है ना, परीक्षा भी अच्छे इंसान की हो है, गंदे इंसान की परीक्षा नहीं होती। वो तो उसकी क्या परीक्षा लेगा भगवान? वो तो पाप का घड़ा भरण लाग रहा, भरण लाग रहा, अंत में तो उसने भोगना ही है। जो अच्छा इंसान है, उससे की परीक्षा हो है। ये कितनी गुलामी चल सके है, हाँ, न्यू नहीं बेरा बेबे, न्यू नहीं बेरा। और न्यू कहे भाई, भगवान है ना, जो परमात्मा किसी के साथ गलत नहीं करता। ना, यो तो करता ही वो नहीं करता। कर्मां के फल ये कर्मां के फल भोगण लाग रही। हाँ, पर दोष उसने दे दिया। हाँ, न्यू कर दिया भगवान ने, न्यू कर दिया भगवान ने, न्यू कर दिया। भगवान कुछ नहीं करता। वो तो जो जिसा कर्म करे है, उसका ही फल भोगना है सबने। पर या चीज मानती कोना। इब न्यू कह दे कि सब भगवान है, के बेरा आगत किसने देखी है, अगला जन्म किसने देखा है। आए, सोचण समझण की बात है। तो मानना तो सब कुछ है, ना मानना तो कुछ नहीं। ना, प्रत्यक्ष ने भी जब तम नहीं समझ सकती, इब न्यू देखे, एक बालक तो पैदा होंदे इसा घर में पैदा हो जा, अक वो जिंदगी भर ऐसा करता चल्या जा। हाँ, ऑटोमेटिक। एक बालक इसा पैदा हो जा कि जिंदगी भर संघर्ष करता चल्या जा, उसका न्यूए नहीं, मतलब कदे उन्हें सुख है ना हो, ये कर्मां के फल नहीं है? ताई, भगवान ने तो इंसान कोनी पिछाणदा, लेकिन हम जो बात बोला है ना, उसने जब पिछाण जा है। भाई, देख, मैंने या बात कही ना, जो उसका त्योर और डालोगे था, उस त्योर ने पिछाण जाएंगे, उसकी भीतर की बात ने पिछाण जाएंगे, लेकिन परमात्मा ने नहीं पिछाणे। और उसने जो अच्छे कर्म कर रखे, वो ना पिछाणे। आंधे, लंगड़े, लूले जन्म तै पैदा हो जाए हैं, वे क्यों होवे हैं? वो अपने कर्म के उस तै होवे हैं। कर्म अनुसार। वो थोड़ी होवे हैं। भुगतण लाग रहे, हाँ। जन्म में उतना बेरा के कर के कर कारी, हाँ, सही बात। और जिन्हें ईब जन्म में बेरा है, वो कौन सा पूरे कर दे हैं? ना, ईब इस जन्म में भी नहीं समझते। इस तरह ना समझते। कहीं ये कहो है कि गर्भ में परमात्मा तै न्यू कहो है, हे भगवान, तू मन्ने इस काल कोठरी तै बाहर काढ, मैं तेरा भजन करूंगा। ठीक है, या बात कहो है, लेकिन हमने नहीं बेरा। इस बात को ताई तू भी स्वीकार कर दी होगी। कल्पना है ये चीज, मतलब वो उल्टा लटक्या रहे है बच्चा, वो हाथ जोड़े, मतलब इस रूप में वो है, वो गर्भ में जो बच्चा हो है, वो इस रूप में वो है नहीं, न्यू है वो। उसके हाथ जुड़े हो हैं, पाँ और ये न्यू सब के में इकट्ठा हो है, और सिर नीचा हो है, पैर ऊपर हो है। हाँ, वो न्यू हो है। पेट कितना बड़ा है, पेट। बड़ा है पेट। इस समय वो किस ढंग तै रहो है, न्यू देख। और इतना टाइम उसने, हम एक करोट एक घंटा नहीं सो सकते। और वो कितना टाइम उसने उसमें वो करना है। तो इब जो बच्चा पैदा हो है ना, वो छोटा बच्चा हो, कदे तो हंसेगा, कदे रोएगा, कदे मुंह के मुंह बनावेगा अलग अलग। हाँ। तो बच्चे के जब तक पुरानी वो रहे ना, उसका पुरानी याददाश्त रहे है, गर्भ में भी और पैदा हुए पाछे भी। तो फिर भूल जा। जब या योग माया, जब इस संसार में रमे है ना, वो पिछाणन लाग जा, माँ ने पिछाणन लाग जा, घरआले ने पिछाणन लाग गया, तो वो फिर पिछला उसने भूलता चला जा। 2 साल पाछे भूलना शुरू हो जा है। वो भूलता चला जा फिर उन्हें। मैं यूं कहना चाह रहा हूँ ताई, जब तो उसने बेरा कोनी पड़ता, लेकिन जब हम गुरु जी तै दीक्षा लेके आओ, मंत्र जाप लेके आओ, हाँ जो, उस टाइम मैंने कहा, हाँ गुरु जी, यो जाप जरूर कराएंगे 1 घंटा तई। उड़े नहीं होता, नहीं होता, वो नेम पूरा। एक आध दिन सजा हो जा है, और न्यू सोचा है कि आड़ तै है मैं ये भी छूट जावा, नहीं करूंगा। नहीं करूंगा। मन में 5-4 महीना पाछे फिर वही कर्म शुरू कर दे। पूछे है या बात भगवान तै, यो प्रश्न करे है अर्जुन। अच्छा। मतलब हम नहीं चाहते हुए भी पाप कर बैठा हाँ, हम नहीं चाहते जिस काम को, फिर भी वो पाप कर दिया हाँ। इसका के कारण है? गीता में पूछ रहा भगवान तै। तो भगवान न्यू कहे, ये सतोगुण, रजोगुण, तमोगुण, ये तीन गुण हैं हर इंसान के अंदर। जब तक सतोगुण है, जब तक तो वो अच्छे कर्मां में उसका ध्यान रहेगा। ये भगवान की चर्चा चाली तो हमारे अंदर सतोगुण आ रहा है, परमात्मा में जब वो उसकी वा चाले है। रजोगुण वो है जब हमारे अंदर लोभ लालच आ जाए, यो काम कर लूं तो यो हो जा, इसमें यो फायदा है, या चीज मन्ने मिलनी चाहिए, यो है रजोगुण। एक तमोगुण है, तमोगुण में है राक्षसी, राक्षसी बुद्धि जिसकी आवे है ना, पाप करा हाँ, उसने मार दूं, उसका न्यू खोस लूं, या चीज, हाँ, हाँ, वो आ गया तमोगुण। कह के नाट जाना। हाँ, ये तमोगुण है। तो भगवान न्यू कहे, ये जो गुण परिवर्तन हर एक इंसान के अंदर है, ये न्यू नहीं है भाई, कोई भी, मेरा अंदर भी, तेरा अंदर भी, विचार तो बदलते रहे हैं, एक स्थिर नहीं रहता विचार है। कितनी बार कह डाल के बदले हैं। तो जब तमोगुण आवे है ना इंसान के अंदर, उस टाइम पे ये काम हुए हैं। उसका यो है, हम अपने मन ने कितना मजबूत पकड़ के राख सका हाँ, भाई तमोगुण नहीं आवे हमारे अंदर। विचार तो ताई कह दिए के बदलते रहो है। एक विचार खुद भी तो बदला हाँ, विचार के ऊपर विचार भी तो करा हाँ। वो तो करा हाँ, मतलब म्हारा मन, हम अपने मन पे कितना कंट्रोल कर सका हाँ। इब मेरा गुस्सा, गुस्से पे ले ले, गुस्सा उठ गया, कोई काम इसा हो गया, या तन्ने मेरे ती कोई इसी गलत बात कह दी, मेरे अंदर कितना गुस्सा उठ गया। एक तो मैं सोचूं, कह दिया तो इसने या खुद ही इसका रिजल्ट भरे। या काल वाली बात आ ली। हाँ। जो मैं बता रहा। कह दिया तो या भगवान इसने, इसका रिजल्ट वो खुद भुगतेगा, तू क्यों अपना दिमाग खराब करे। एक न्यू मैं तने उस तै दुगनी सुना के बैठूं, वो आ गया तमोगुण। दिमाग खराब हो। हाँ। उस एक आदमी ने तो अपने मन को कंट्रोल कर लिया, भी कह दिया तो कह दिया, इसने जो कहा है इसका या खुद भुगतेगी। एक न्यू सोचे तू, तेरे तै या किसी कहेगी या बात है। तन्ने दो नहीं सुनाई तो तेरा भी के है? वो हो गया तमोगुण। ये गुण है। तो भगवान इसका यो ही जवाब दे है भाई, जब इंसान के विचार, ये गुण है ना, ये बदलते रहे हैं, उस हिसाब से ही अपने उसके कर्म बदलते रहे हैं। हाँ, जिस तरह ताई एक जगह देखा था मैंने, साधु संत बैठा था जाड्डे में ठिठुरदा, एक जना कंबल उढ़ा गया बेचारा ने। हाँ, देखता रहा मैं, 15-20 मिनट हो गए, जाड्डा ठंड शांत हो गई उसकी। थोड़ी वार में दूसरा आया, वो तार दे गया। तार गया। हैं? तो देखा, महाराज जी, आपका छोह नहीं उठ्या? बोला, बच्चा, क्या छोह उठना था? कुछ तारणिया है संसार में, कुछ चढ़ाणिया है। तो जो असली साधु संत होगा ना, वो शांत न्यूए रहोगा ताई। उसको ना तो कुछ मिलने की खुशी होगी, ना कुछ खोने का गम होगा। वो सम होगा, वो आदमी वो सम रहेगा सुख में भी, दुख में। हाँ। वो ना तो घणा पाण पे खुशी होगी उसने, और ना खोण पे उसने दुख होगा। गम होगा। वो, हाँ, वो सम रहेगा अपनी उसमें। तो या स्थिति तो भाई बहुत मुश्किल मिले है, थोड़ी कोन्या आंदी या तो बहुत तपस्या के बाद आवे है साधु संतां में। ना ताई, देख, इस बात में तो मैं संतुष्ट। हाँ। इनके घरां जाऊं ना मैं, चाहे तो 50-50 रुपये ले, दोनों तै मान के दे दे, मेरे कोई भी फर्क नहीं पड़ता। चाहे 100 रुपये इस तै दे दे, मेरे तै ना देवे, कोई फर्क नहीं पड़ता। आने तो सौ ही है, चाहे तो दो हिस्सा में दे दे, हाँ, चाहे एक। आने तो घरां ही है। तो होनी थी तेरी भी। सम्मान होता है, सम्मान मान्या जावे, उसमें फर्क नहीं पड़ता। मैं तो कह रूं, थम अपनी बांटी चाहे 500 दे दो, मन्ने के एतराज है, दोगे अपनी बांटी दोगे, मेरे तै दोगे, मैं भी से तै दूंगा, सब घरां जाके। जानी उड़े है एक जगह। अग्नि भाभी। शाबाश।